हमारे बीच में छत्तीसगढ़ शासन के मुख्यमंत्री आदरणीय बघेल जी पधारे हैं। एक बार जोरदार ताली बजाकर स्वागत करें। शिव महापुराण में नगर का अगर राजा आता है तो इससे बढ़कर प्रदेश के इस राजा के लिए एक बार जोरदार ताली बजाकर स्वागत करें, जिनका निरंतर धर्म के प्रति हमेशा जागरूक रहना और धर्म के प्रति अग्रण्य रहना, ऐसा आदरणीय बघेल जी का हमेशा क्रम रहा है, जिन्होंने राम पथ गमन का बहुत सुंदर कार्य किया है। एक बार जोरदार ताली बजाएं आदरणीय मुख्यमंत्री जी के लिए, आदरणीय बघेल जी के लिए। जय जय श्री राधे। बड़े ही हर्ष की बात है, आज हमारे बीच में छत्तीसगढ़ शासन के मुख्यमंत्री परम आदरणीय श्री भूपेश जी बघेल पधारे हैं। मेरा निवेदन रहेगा, आदरणीय बघेल जी आए हुए हैं, छत्तीसगढ़ शासन मुख्यमंत्री, आप सभी को अपने स्नेही वचन, दो शब्द यहाँ से बड़े आनंद के साथ, जो इतनी भारी संख्या में शिव भक्त आए हैं और हमारे आदरणीय बघेल जी भी शंकर जी के परम भगत हैं, इसलिए भाव भक्ति से एक बार जोरदार ताली बजाएं शिव भक्त के लिए बड़े आनंद के साथ। परम श्रद्धेय महाराज प्रदीप मिश्रा जी, आदरणीय भाई विकास जी, भाई गिरीश जी, भाई शर्मा जी, भाई आरपी जी, अच्छा अमरजीत भी आए, भाई अमरजीत भगत जी, और ये दही हांडी भी बुलाते हैं और यहाँ भी अग्रवाल जी, बहुत अच्छा कथा श्रवण आप पिछले एक सप्ताह से सुन रहे हैं और लाखों लोग रोज आ रहे हैं। मैं आप सबको नमन करता हूं, प्रणाम करता हूं और एक बार जोरदार जयकारा, हर हर महादेव। हर हर महादेव। देवाधिदेव महादेव के बारे में महाराज प्रदीप मिश्र जी के प्रवचन आप सब श्रवण करत हो। शिव के महिमा के बारे में आप सब मोर से भी ज्यादा जानत हो, तो मैं ज्यादा कुछ बताऊं नहीं, लेकिन सबसे अवघड़दानी, सबसे ज्ञानी ध्यानी यदि कोई देव है तो महादेव। महादेव ही सबसे पहले दुनिया में विवाह नाम के संस्था शुरू करिस। भगवान शिव ही है जेन सबसे पहली संगीत के रचना करिस। जय हो। भगवान शिव ही है जेन नृत्य के रचना करिस, जेकर तांडव नृत्य के बारे में हम सब परिचित हन। जतेक भी आज पूरा देश, चाहे दक्षिण हो, चाहे उत्तर हो, पूरब हो, चाहे पश्चिम हो, सब जगह आप ला मिले। भगवान राम उत्तर से दक्षिण गइस, भगवान कृष्ण उत्तर से पश्चिम गइस, लेकिन एकमात्र शिव है। आप हिमालय में जाहू तभो आप ला शिव मिलही, आप यदि रामेश्वरम में जाहू तभो शिव मिलही। जय हो। देश के कोनो कोंटा म चल दव, शिव जरूर मिलही। कोनो गांव चल दव, शिव मिलही। कोनो शिव किथे, कोनो शंकर किथे, कोनो महादेव किथे, कोनो बूढ़ा देव किथे, कोनो बड़ा देव किथे, लेकिन सब झन उही ल मानथे। बिना शिव के न राम कथा हो सकय, न बिना शिव के कृष्ण के कथा हो सकय। तो शिव बिना काकरो गुजारा नहीं है। अउ ओकरे सेती आज लाखों के तादाद में आप सब आए हो। भगवान शिव के जहाँ डमरू है, त्रिशूल है, वहीं गला में सर्प भी है, तो नंदी जी भी है। लेकिन महाराज, आजकल ये नंदी जी ला आवारा पशु कथे जी। ये बड़ा दुख। अउ गाय ला तो रख लेथे सब झन, काबर कि गाय दूध देथे, अउ बछवा मन ला ढिल्ला छोड़ देथे, तन उही आवारा पशु हो जाथे। तो हमर छत्तीसगढ़ सरकार हे, तेन ह गाय के भी जतन करत हे अउ बछवा के तक जतन करत हे।